राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आपने हावण सोमार री बात, चौथी बात केवूं। तो दो देराणी जेठाणी वे, तो एक जेठाणी ने सासू काई काम भोळावे के भाई थारे दूवणो बिलोवणो, एक ने केवे तू भोजन बणा। तो बा छोटोड़ी बेटा री बहू शंकर भगवान रा इकावणा करे, आए सावण सोमवार करे, चार आवे तो चार ही करे, पांच आवे तो पांच ही करे। तो बिने कही है, पण बा पूरी कथा हुण, इकावणो आस खोल, एन पछे बा घरो धंधो करे। तो जेठाणी ने काई केवे, ओ जेठाणी जी, थे हुंकारा देवो। तो जेठाणी तो स्पेशल नट जावे। तो किकर तो शंकर भगवान पेट में आईली वा लड़की वे, जकी हुंकारा देवे, एन बे शंकर भगवान रो व्रत करे और किकर शंकर भगवान बिने तूठे। जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर हो, बू शहर बारले पाड़े गांवड़ियो गांव छोटो। उठे बू काई करे, दो देराणी जेठाणी रेवे। तो दो देराणी जेठाणी रेवे तो बू एड़ी देखिए तो रिल मिल रेवे संपत्ति हूँ। तो बाणे सासू जी काई काम भोळायो। जेठाणी ने के भाई थारो दूवणो, बिलोवणा, पोटा नाकणा करणा, ओ थारो धंधो भोळाई दियो। छोटोड़ी ने काई कियो के बेटा थारो रसोई बणावणो, पोचा फेरणो, ए तू सबां भोजन जिमावणा। तो वो बिने कई छोटोड़ी बेटा री बहू रे नेम हो। बा आया सावण ना सोमवार के तो पांच आवता नी, तो ही पांचू ही करती, चार आवे तो चार ही करे। बा छोटी की एन सोमवार इकावणा झेलिया। तो वो तन मन हूँ करे शंकर भगवान रो इकावणो। तो बिने कई नेम है के बा कथा हुणे शंकर भगवान री, तो बा कथा हुण बात के एन पछे बा इकावणो। हगळो घरो धंधो कर ले पहला, बिने व्रत कर रे लाण ने। तो बा दौड़ी दौड़ी जान जेठाणी ने केवे के भाभी सा थे यूं करो, पछे पोटा नाकजो, मारे थोड़ो हुंकारो दे दो बात रो। मैं शंकर भगवान री कहानी हुण एन पछे इकावणो। तो कथा तो मैं मारे पढ़ी हूँ जो खुद ही बाच लेऊं, पण छोटी कहानी मैं जरूर केवूं के। जेठाणी बोली कि हाऊ जी रो हबा वे आगतो। ए क्या प्रभु जी रो हबा वे आगतो। मैं तो थने आज हुंकारा दूं कोई काल। मारे तो घणो काम पड़ियो के। थारे तो मैं खाली भोजन बणावणो, जिमावणो, ठाव बर्तन मांजणा। मारे कितो काम है। इता धन है जकने पाणी पाऊं, पोटा ही नाकूं, चारा ही नीरूं, दूं बिलूं। मारो तो आज हुंकारो लागे न कोई काल। बा मन में विचार करियो के थे हुंकारो नी देवो नी, तो मारे भगवान री कृपा पेट में बच्चो है। बो हुंकारा दे दे, मैं तुम्हारो हाथी बात कर लेऊं। कुण केवे? बा देराणी। तो वो बात आपरे बढ़िया इकावणो करे, हावण होमार आवे। उण दिन पाठ पूजा करे, अच्छी तरह शंकर भगवान रो एन इकावणो करे। हमें बा आपरे कहानी के बिना मरी बात इकावणो नी खोले। कीरा ढंगे गावे नी तो बा इकावणो नी खोले। बा तो आपरे लोटो भर आखा मेल देवे, बढ़िया दियो जगाई देवे, शिवलिंग में सेवा करे। एन बू अच्छी तरह बात कहानी, कथा हुण कहानी केवे, एन हुंकारो देवे मती, तो वो हुंकारो बू पेट में टाबर देवे बिने। तब वो यूं करता करता बा तो हावणा होमार पूरा पांचू ही कर लेवे। कणे चारू हुवे तो चारू ही कर ले। लास्ट में उजमणो करे शंकर भगवान रो। तो वो बिने लड़की जलमी देखी वे तो इतनी फूटरी। शंकर भगवान तूठा। बा लड़की जलमी तो बू बा दायण माँ आवता आगे थाने ठाईजे। तो दायण माँ बिन लड़की ने जलम दिरायो, जलम दियो बिन माँ, इनके उन्हें टिकी 1.25 लाख लिलाट में निंगे आई। क्या दायण माँ रो मन फिरियो। पांख्या बार पड़ता ही के री ने छोरी रे लिलाट रे मायने उन्हें टिकी। बा तो फट देणी ओनियो मातो ओढ़ाय। बा कियो मैं हमजणी हूँ, दाई माँ कियो। के मैं हमजणी हूँ, बेटा थारे माथे भार है। मुंडो मत देखजे लड़की रो। बा माँ कियो रे का ढेले ही खरी। मुंडो केन देखा? के जण मुंडो नी देखो जणा? के मैं नवाऊं, धोवाऊं, मैं ऊपरलो दूध पाऊं, ए थारी लड़की ने मैं मोटी कर रे। पण थू मुंडो मत देखजे बेटा, कोई थारा घरां मत देखजो मुंडो। आ कड़ा नखतर नी, जणा लड़की जलमी कड़ा नखतरा री। तो के थाणे माथे भार नी रेवे, के तो मैं तो दूजी हूँ, मैं तो दायण हूँ, थे मती देखजो। तो बा माँ बापड़ी जाणे केने देखां जणा। बा दायण आवे बू सुबह बेगी बेगी, हिनान हंपाड़ा करा, नवा धो एन आवती बा मुंडो उघाड़ देखे ने बा 1.25 लाख टीकी, टीकी लेन बा टुकिया में घाल लेवे, कणे पल्ले बांध ले। ऊपरलो दूध पान, बिने हिनान हंपाड़ा करान बा तो पाछी जाती। एक दिन कई करियो बू, यूं करता करता दायण माँ रे कोई काम पड़गो। तो दायण माँ डोढी जावे ही है लुगायां रे। तो हमें तो बू थाने ठा ई जे सपाखाना घणा ही बापरेड़ा। हमें जो बिन दायण ने डोढी बुलावे, दायण नो जीव एड़ो उठे। के रे लड़की ने जान देखूं, 1.25 लाख टीकी कणा लेऊं, कणा मन जक पड़े, बुठे जाऊं जठे तो एक चांदी री बींटी नाख दे, एन थोड़ो घणो आखा घाल दे। पण बुठे 1.25 लाख रुपया जातो, जे ठा पड़गी नी, तो अपन हाथ आवे को। क्यों खत खत हाले दौड़ पाछा आ जावां। तो वो एक लुगाई कष्टेड़ी उठे गी वी, एन जान बाने के भाई थारे तो जे जे, मैं पाछी आऊं के। तो ही जाओ। के मैं हमार आऊं पाछी के आध घंटा ने। बा तो बू उठू दौड़ी दौड़ी भीर हुई, जिते बिनी माँ होचियो के आपां हिनान कराई दां। भाई 9 महीना पेट में लिया फिरिया जणा तो आपां रे भार हुई कोनी। आपां जलम दियो बच्ची ने। एन आपां आपां रे हाथूं नवावां नी, धवावां नी, एन ऊपरलो दूध पावे लाण ने, एन मारे बोबा रे मांई दूध काढ़ काढ़ रोजीना नीचो बानी में ढोळां। बा मन में होचियो, बा तो के मैं हिनान कराय। बे मोड़ा आई जिते कांटा कणे आई के दाई माँ। रोजीना दुख देवां, आज महीनो हुयो। बा माँ उठी जको बू ऊनो पाणी छाड़, लड़की रे माथो ओनियो, मुंडा माथे आगो लियो ने के 1.25 लाख टीकी चिपेड़ी। एने के कियो रे, जणा दाई माँ आवे दौड़ी दौड़ी। ने महीनो महीनो कुण नवावे धोवे? एने के माथे भार है, आपां तो यूं डरावे। बा तो आप राची ते हिनान हंपाड़ा कर, लड़की ने मसळ, आपरो बोबो दे, एन बच्ची ने हाण। दाई माँ आई ने कियो कठे बच्ची? कियो दाई माँ वो हमें थारे घर जाओ। मैं तो नवाई दी, धोवाई दी। थे तो थारे लोभ ने आओ दौड़ेड़ा। दाई माँ के महीनो हुयो थारी सेवा करूं। ओ जस, के कोई जस न कोई बात। थे तो मालो माल हुयोड़ा, पण हमें लीड़ ठीक है, मैं थारी पाछी लूं को। थारी करणी थे जाओ, मारी करणी मैं जावां। पण हमें मैं मारी लड़की ने मैं तो खुद ही ज। के थाणे माथे भार, के छो भार है तो मरूं तो मैं मरूं, थाने होच है को। बे तो डांट फटकार, दायण माँ ने पाछी काढ़। अणने बू बिने लड़की ने जको बे नित रोज टीकी 1.25 लाख री, कणी माँ लेवे, कणी बड़ी माँ, कणी दादी, बे तो मालो माल है। कणी तो बड़ी माँ के मैं कराऊं हिनान, कणी दादी के मैं कराऊं। इतो लाड लडावे विन लड़की रो, पूछो ही। तो 1.25 लाख टीकी खिरे जणे बू किने लोभ नी वे। तो आपसरी में कियो नी है तो हमें आपां न्यारा ही जावां। कुण कियो? बिन लड़की री माँ। के भाई मारी बेटी रे तो 1.25 लाख टीकी रोजीना खिरे। आपां रे काई? आपण की कमी है को। तो बे तीनूं न्यारा है। बे आपरे न्यारा है बू न बिने जो रोज री 1.25 लाख टीकी खिरे। यूं करता करता बू लड़की 10-12 बरी दिखे जठे दिखे 15 बरी। 15 बरी दिखे जठे 20 बरी दिखे। हेंग लुगायां मिनख न बातां करे रे, फलाणा फलाणा रे घर में लड़की इतनी मोट्यार के हाल ब्याव करे ही कोनी। तो जणो जणो केवे जण पर थाने ठा ई जे हरदम केवे जण ब्याव तो करनो ही जो। जण बा बिने दो लड़का बू, किने बिन लड़की री माँ रे। दो लड़का जको बू बे तीन बहन भाई है, एक तो बहन, दो भाई। जण मोटड़ो भाई हो जको तो हमजणो लाई, छोटकियो भाई लोभीलो। बो लोभ करे, बो माँ न बेटो दोनों लोभ करे। कियो माँ इने पनाई तो देवां। जे इने जीजोसा घर ले जाई नी। के 1.25 लाख टिकी बुठ रे के। तो बेटा यूं करां, कोई गरीब घरो लड़को हुवे, बिने माँ न कोई बाप, बिने परणावां न बिने आपां घर जवाई राख, एक शर्त राखां। कियो माँ कहणी? यूं के मुंडो नी देखणो म्हारी बाई रो पहला सुबह सुबह। तो कियो हाँ माँ, आ बात सही है। कुण के? बो छोटक्यो बेटो। हमें बू ब्राह्मण देवता ने बुलाया, टीपणो कढ़ायो। ब्राह्मण देवता ने कांई कियो के म्हारी बेटी रो हवो तो मेलूं, आ 1.25 लाख री एक टिकी देऊं हां थाने। थाने पाछा आवो जण थाने मालो माल कर देऊं, पण देजो किने? गरीब घर ने। बिने आगे लारे कोई नी वे नी, उणने लड़का ने दे न। हऊ नी होणो चाहिए, होरो नी होणो चाहिए। एन बो लड़को एकाएक वे नी, एन बुने थे हवो देन आए। तो कियो के ब्राह्मण देवता बोलिया के आ कांई जची मारे न बेटा रे, के पिरवारी नी होणो चाहिए। एने धायोड़ो घर इतो न बड़ा गरीब घर में देवो टाबर। कियो ब्राह्मण देवता, बा मैं जाणां मारो काम। माँ केवा जित्ती बात करो, धके करो। तो ब्राह्मण देवता रो कांई करणो बू? बे ब्राह्मण देवता तो ले नारियल रवाने वेगा। पूरा शहर में फिरिया। तो बू कठ गरीब घर लादे, कठी माँ लादे, कठी बाप लादे, कठी भाई भोजाई लादे, पण बिना बाप माँ रो टाबर कठ लादे? नी लादे नी। तो एक बू गांवड़ियो गांव छोटो, बुठे कांई करे एक लड़को, बुने बापड़ा रा 5-6 बरा नी, वो 5-6 बरो लड़को, माँ बाप जाता रिया, बिने कोई आगे न कोई लारे। बो गाम में बू कणे तो टोगड़िया चरावे, कणे बाछड़िया चरावे, तो कोई बापड़िया दियादार रोटी घाले, कोई रे घरे फू कचरो करे तो रोटी, एने कोई बू बूढ़ी बडेरी वे नी, तो दूध रो गुटको बिने पाए। यूं करन बो लड़को पलियोड़ो गांव रे मायने मोटो हुयो। तो एक बूढ़ी मात आत्मा ही, बूढ़ी डोकरी, कियो बेटा। कियो कांई माँ सा? के हमें तू मोटो होगो 20 बरो, तो यूं कर, थार झूंपड़ी मांड ले अठे। थार जागीर कठे? के मारे पड़वा पड़िया झुरेड़ा, मारे माँ न कोई बाप, मैं तो गाम में फिरूं चरूं। तो के तू छोटी मोटी झूंपड़ी मांड ले, तू कमा ले ना आई नी, तो थोड़ो घणो भेळो करजे, थोड़ो घणो खर्च करजे, थारो ब्याव करां। बा बूढ़ी डोकरी केवे बू। तो बोले, लड़को कियो रे, के वा की कोनी। कांकड़ में तड़िया घणी है, खींपड़ो घणो है, आकड़ा बाढ़, बो झूंपड़ी बणाय। बो आपरे बिन झूंपड़ी में रेवे बू। दिन दिन तो आपरे मजूरी करने जावे। आथण आन बिन माथे रोटी बणाई ले चूल्हा माथे। एन खाई ले पी ले हू। उठे ब्राह्मण देवता पहुंच। काठा काया एन पाछा आवे घरे। एन बा झूंपड़ी रस्ता में आयगी मार्ग में। के बो एकलो लड़को दीसियो। तो ब्राह्मण देवता आन बैठा बो झूंपड़ी में। तो बो लड़को हमजणो बू, हेजड़ो पाणी रो लोटो भरियो। एन बो हेज की सामग्री, कियो थां रोटी बणाऊं ब्राह्मण देवता। कियो बच्चा, मैं रोटी नी जीमूं। थारो परचो बता, थार माँ, बाप, भाई, भोजाई कठे है? जण कियो ब्राह्मण देवता, अब वो तो नाकी धरती झेलियो, माँ है न कोई बाप है। 6-7 बरो हो, पिताजी न माताजी जाता। मैं तो दुखियारो जीव हूँ, मारे लारे कुण है? कोई नी अड़ोसी पड़ोसी। तो के गांव रा अड़ोसी पड़ोसी घणो गांव भरियो है, पण मारे काका बड़ा तो है कोनी, नेड़ा आगा है को। जण कियो थने मैं नारियल देऊं। बो हंसियो मन में, कियो ब्राह्मण देवता, क्यों मिस करया करो, मैं गरीब, एन थे अच्छा घरां रो हवो लेन आया, माथे सोना री टीकी, एन इतो बढ़िया नारियल मंडियोड़ो, ए क्यों मिस करिया? कियो मिस करिया नी करूं। तो कियो मारे घर में तो की है ही कोनी, भरी बाना मैं कठूं लाऊं? के थे तो खाली बींद बण, तू बुठे आय, पगां पाळे आजो जवाई सा, पण थारे की लावण नो काम है को। तो वो लड़को कियो, बेरी 1.25 लाख टीकी देना पत के ही कर लेवां, जणा काई चाहिए। वो हवो राजी राजी झेल। तो वो बुढ़िया हमजणी ही, पाड़ पड़ोस में रेवे नी एक, बा इत्ती हमजणी। कियो बेटा, के काई? ब्राह्मण देवता आया नी। कियो आपरा आशीर्वाद ऊं मारे हवो आयो। एन बू बा राजी हुई बुढ़िया, के रे बापड़ो गरीब घर रो लड़को है, ओ दुख देखता ने किता सालिया। भगवान हामी देखियो, इन हवो आय। वो आची तरे बा बुढ़िया कियो, बेटा जा बाजार में, भरी बाना मोलाई ला तू। हैं, के तू भरी बाना मोलाई ला, थारा कपड़ा बढ़िया लिया। फूटरो घणो लड़को बू। वो तो आपरे बढ़िया हिनान पड़ा कर, 1.25 लाख टीकी ली जा बाजार में। भरी बाना वो जितो कितो सामग्री वे हेंग लेन आय। हेंग ब्याव रो सामान लियो। लान बू आची तरे बुढ़िया आपरे बिन भीर कर दियो लड़का ने। कियो बेटा, जान जपटा थारे ले जावणा नी। नी जणी ब्राह्मण देवता ना दी। थने मना करी, एन ओ थैलो ले जान थू तार रवाने एन जातो। बे भरी बाना लेड़ा ने बू बींद बणोड़ो बो तो आई गो। आयो ने बे माँ ने बेटो राजी हिया। कियो रे वास्ता में परिवार कोनी। जण ओ एकलो आयो। ओ जवाई पर खटे जड़ो। तो पन्ना पतून रिया बू। लड़को कियो मने हीक देवो। माँ ने बेटो बोलियो हीक नी देवां। के क्यों? के घर जवाई राखां। तो बिनो लड़की रे पिताजी काई कियो के भाई 20 बर अपण बेटी अपण घर रहेगी। टाबरां री माँ हमें क्यों कड़ी पकड़े? इन मेल आपरे घर बार, इन्नी घर है, बार है उठे। आपरे मेल माले सुणाई लाण। 1.25 लाख टीकी इता बर थैली हम जवाई से ले ली। क्या हाँ, एक लगा लाख तो इन्नी मेलूं। थे तार बोल बोल बेजो। किने क्या आपरे धणी ने। थे पंचायती मती। तो धणी जाणियो रे, अपण काई हमें तो माँ ने बेटो कड़ी पकड़ड़ा है। छोड़े कोनी, अपण कट धके। तो बू बा तो आपरे फूटरी, विने काई कियो जवाई ने कि हमारी एक शर्त है। सुबह 4 बजता उठ जाणो, 4 बजते यार मारी बेटी रो मुंडो मैं देखूला। तो वो लड़को कियो भाई मारे तो घर मंडगो, मैं तो न्याय लियो। मारे मुंडो काई करनो? बा तो आपरे सुबह बेगी बेगी जावे, बेटी हुती रे नींद में, 1.25 लाख टीकी लेन पाछी घरे आय। यूं करता करता एक दिन वो जवाई मन में होचियो, कियो रे रोजीना काई भलाई है? आज आपां मुंडो देखां तो है काई भलाई जो हऊ रोजीना आवे दौड़ी दौड़ी, पाछी जावे हाथों हाथ। वो मुंडो उगाड़ देखे न के 1.25 लाख टीकी। वो तो जेब में घाल ली। के रे जण हऊ जी तो आवे टीकी रे लोभ मुंडो देखे। ए कुण आवे? हमें वो बिने हऊ ने ठा पड़ गई। कियो रे जवाई सा ठा पड़े। अपरी बेटी ने ले जी। बा हऊ जान री सही। नैनकिया बेटा ने कियो, बेटा, के हाँ, के आज तो मने टीकी हाथ आई कोनी। के क्यों माँ? के जवाई सा मुंडो देख। तो जणा, के जणा कई ने खत्म करावणो है। हैं, के खत्म करावणो। पण यूं नी जाणे के शंकर भगवान रा दोई हैं जोड़े करे एकावणा। ऊपरे हाथ है, थू कितनी खत्म कराई तो काई खत्म हुए कोनी। तो वो हमें काई कियो बा हऊ जी के जवाई सा ने मरावणो है। छोटकियो बेटो मारे जड़ो जड़ो। तो वो हमें यूं नी होचे कि भाई इने मराऊं तो मैं क्यों लोभ करूं? कोई जवाई है ना आई बेटी है। तो वो आगले बरा में एड़ी बात जण केवे, जण वो हलीलो हालोड़ो झूठी बात थोड़ी है। तब वो काई करियो के जा बेटा, यूं करो हिनान करना वो नंदी रे तलाव माथे टोपा ठगा, ए तू जवाई सा ने हाथ ले। के हालो बेनू जी, आज आपां नंदी में हिनान करां। तो वो शंकर भगवान रे एकावणा करतो। जवाई सा, बिन खुद री लुगाई करती जण वो ही करतो। चार होमार आवता तो ही करतो, पांच होमार आवता तो ही करता। एन बिने लड़की रे जको बू कई बिने माँ करते ज्यूं ज्यूं बाई सेवा करे शंकर भगवान री। वो जान कियो बेनू जी, बेनू जी, कियो काई सालू जी, के आज आपां नंदी में झूलां के। होमार रो हवणो होमार है। हालो आपां हिनान करना हो, घरे तो रोज नी करां। आज नंदी रे मायने डुबकियां। तो कियो हालो। तो वो भोले भाले जवाई हाथ भी रेगो। बा लारे काई कियो बिनने लड़की, कियो बेगा आजो। थारा मुंडो देख के बिना मैं एकावणो नी खोलूला। हैं, के थारा मुंडो देख के मैं एकावणो नी खोलूला। आपरी व्रत करोड़ो, मारे करोड़ो। तो के हमार आऊं मैं तो। हालो जी रे हाथे स्नान करन। हमें बू हालो न बेनोई जावे। जावे, कियो सालो जी, मैं तो कदी नंदी रे में स्नान करोड़ो ही कोनी। किकर झूले न किकर नी झूले? के आओ हाथ पकड़ाऊं थाणो, मैं थाने हिकाऊं झूलनो, तिरनो, स्नान करनो, डुबकियां मारनी। बू भोले भाले वो लड़को माई जातो। थोड़ी दूर बताया के यूं तिरनो, यूं तिरनो। एन थोड़ो नदी रो छोळो आयो, दियो धको हालो जी। बेनोई ने कियो बेती रे बाले जातो। वो तो राजी राजी पाछो आईगो। धके बेन पूछ्यो रे भाई के हाँ, थू आईगो, थारा जीजोसा कटे? के बाई बे आवे है, लारे आवे। मैं तो पहले आईगो, बे कियो दो डुबकी भळे मार न आऊं, दो डुबकी भळे खाऊं मैं आऊं, थे बेवो हालो जी घरे जावो मैं आऊं। एन के बू शंकर भगवान पार्वता जी उठे बैठ बैठ दृष्टि लगाई, तो शंकर भगवान को काई बात छानी बू। तीन तिलोक नाथ वो माया महादेव री केवत में कह नी। एन बिनो भगत पानी में तिरे। पार्वता जी बोली, ओ शंकर भगवान, ओ शंकर भगवान। कियो काई? थाणो भगत है। एन इने लारे लुगाई जो बा रोटी जीमे कोनी मुंडो देखे बिना। एने हाऊ रो, एने हाला रो मन बदल इने लईने धक्को दे दियो माई, इनी जान बचाओ। नी इने घरवाली माथा फोड़न मारे। तो तीन तिलोक नाथ वो निजर फेरी ने कियो रे, वो नंदी रे माई तिरायो बिने। तो कियो पार्वता जी, कोई हुकी, कोई दुखी, थे क्यों हठ पकड़ो? कियो हाँ, थारो सत हट जाला। थाने कोई नी धावे मनावेला। आया हवण होमार करे, कथा हुणे, बरत करे। एनो कहाणी केन पछे रोटी जीमे। एन थे दृष्टि नी देवो, थाने कुण धाई मनाई? तो शंकर भगवान पार्वता जी आया दोनों जोड़े। तो शंकर भगवान तो बणगा बूढ़ा, पार्वता जी हाथे हाथे डोकरी बणे। शंकर भगवान कियो स्यापो नाकूं, तू बारे पकड़न आय। वो तीरतो तीरतो जावे, स्यापो नाक्यो न वो पकड़न बारे आय। बारे आयो, कियो भाई थारे हालो थने माई नाक दियो, हमें थारो ध्यान कड़ो। तो वो तो पाछो घरे आयो उठे। एन के बोली बा घरवाली, के मैं कणा उडीकण लागी हूँ, 5 बजण लागी है, पतिव्रता इती जेज कटे? तो कियो मैं तो हिनान पड़ा करिया न उठे गाबा धोया न करिया न मोड़ो ही। तो ही हाला रो नी करे बुरी लई। वो तो आपरे फूट रा दोई जणे एकावणो खोल लियो। सुबह दिन उगो, एन वो हालो देखियो। कियो माँ, वो तो दुष्टी पाछो आय। मरियो ही कोनी। वो तो बेगो बेगो उठ न भले बात आगे टेकी ले ली जवाई तो। तो कियो इने की करन इने मारनो है। के जणा, कीकर मारूं? के यूं कर तू कांकड़ में ले जा। माथो उतार ले जा कोथली में घाल मारे कने। एन हाथ पग बाढ़ फेंकन आय एक झूंपड़ी में। तो कियो हाँ माँ, आ बात सही है। मैं उन्हें जाणे क्यों पापेड़ा करूं? एन मैं ही हालो हूँ, एन मैं हाऊ हूँ। अरे राम राम, बेटा जड़ो ही वे। हमें बू बा बेटा ने कड़ी हुणाई दी। एन बेटो गयो बेनू जी, बेनू जी कियो काई? के आज घूमने फिरने हालो। तो बोले के नी ज्ञान करे के आपां ने मारी। तो कियो हालो। तो बा काई कियो के बेगा आजो। आपरो मुंडो देख रोटी जीमूं अतने ही मैं तो। थाणे बिना मैं रोटी जीमूंला को। पतिव्रता नारी ही बू। हमें बू बे हालो न बेनोई जावे। एन धके एक झूंपड़ी आई रिंद रो ही। उठे तो काढ़ नागी तलवार। माथो उड़ा। माथो उड़ा ने हाथ पग बाढ़ नाक्या बोरी में घाल। एन माथो कोथली में घाल घरे लियो। घरे लान माँ ने दे दियो। माँ ले जान एक कोठी में मेल दियो। धान री कोठी में। धान री कोठी मेली बू न शंकर भगवान पार्वता जी दृष्टि दीवी। एन बा पार्वता जी कियो शंकर भगवान इन्या वे। के कीकर हिया? के कीकर काई हिया, बा थारी भगतण है नी। बा आपरा पति देव ने मुंडो देख रोटी जीमे। बिनी पूरा हाथ पग तो काट दिया बो हालो। एन माथो ले जान हाऊ ने दियो, दुष्टण ने पापण ने। माँ ने, जो बा माँ ले जान कोठी में मेलियो। देख टीकी रो लो बंधियो है। शंकर भगवान के भाई मेज तूटो। एने मेज नित रोज 1.25 लाख टीकी बिण लिलाड़ रे मायने मैं चेपूं। जण के थे चेपो पण हमें पछे बा लान रंडापो दे की। एन ओ जिंदगी हूँ गी परो। हालो बीं जिंदो करां। तो शंकर भगवान बोलिया कि हम जिंदो करां कीकर? हाथ पग तो काटना पड़े अठे। माथो पड़ियो उठे। तो बा दिष्टि लगाई, कियो दिष्टि लगाओ। शंकर भगवान आप की छानो कोनी। जण कियो कोठा में पड़ियो है। लावां कीकर माथो? तो के थारी लीला थार कने जे। मैं तो बण जाऊं मिनी। एन थे बण जावो भिकेरी। है के थे भिकेरी बण जाओ संत महात्मा। हालो के बिण दवार माथे, जको मैं तो बेई जाऊं के इने निंगे राखूं। थे यूं केजो भिक्षा घाले नी बिणी माँ लड़की री, बुन कुन भिक्षा लेजो धोबो भरन। एन थे यूं केजो के जे भिक्षा घाले दोनों हाथां हूँ, तो एक दाणो ही नीचो नी पड़नो चाहिए। एन थारे हाथूं भिक्षा लेऊं ने लूं को। के तो मने भिक्षा घाल दे, नी जण मैं सराप। कियो आ बात सही है। और दूजा कोई लावे तो किण कुन भिक्षा लेजो। थाने भिक्षा घालने वास्ते आई नी, दोनों हाथूं बे ले भिक्षा। है के दोनों हाथूं लेन आई भिक्षा जिते मैं तो माथो लेन रवाने। हटके माथो लान थां झोली में घाल दूं। कि हाँ, आ बात सही है। शंकर भगवान एन पार्वता जी उठ रवाने हिया। पार्वता जी बणगा बिल्ली, शंकर भगवान बणगा संत महात्मा। आन बिने दवार माथे ऊबा रे, लड़की रे माँ रे दवार माथे ऊबा। एन कियो के भिक्षा, माता जी भिक्षा देवो। तो कियो बीनणी भिक्षा घाल बेटा। दवार माथे आया संत महात्मा। बा बीनणी लेगी भिक्षा ने कियो आखा मैं नी लेऊं। के क्यों? के थारा हाऊजी ने केवो, बे घालो भिक्षा। घरां धणियाणी बे है। तो बिन बेटा ने कियो, बहू ने कियो, किन कुन भिक्षा नी लिया। तो जान कियो बहू, ओ बूजी, के हाँ, थान कुण भिक्षा मांगे? हैं के थे ले जान घालो। मारा हाथ रा ले को। मारा हाथ रा आखा ले कोनी। के जणा, के थाने बुलावे। बा दौड़ी दौड़ी गी उठे। जान कियो, काई महाराज? के आप घालो आखा। दूजा कन लूं कोनी। नी सराप देऊं थाने। तो कियो जाऊं लेन आऊं। के ढुलनो एक दाणो ही नी चाहिए। एन धोबो भरन लाजे कोठी मूं। तो कियो घणो ही कोठी में धान पड़ियो, हमार लाऊं। जान यूं धोबो भरन लिए आखा, एन लेन आवे बा। जिते मिनी तकती जी। मिनी तो बा है जी कोतली पकड़ माताली, बूटी थारा कान। बा भिक्षा घाल पाछी आवे, देखे धके ओ ले, माथो कोनी के। कोठी माथो कोनी, वो भली मती वो, आ जाल माया है के। ए कोई संत महात्मा थोड़ी है। तो कियो के मिनी माथो लेन कठीने बळगी गी परी के। बा माँ न बेटो विचार करे के मिनी मिल जा तो मार दो के। मिनी ने मार। बे तो आपरे सीधा बूट लोप वेगा। कांकड़ में आया संत महात्मा बरड़ा। शंकर भगवान पार्वता जी। तो कियो के मैं पड़िया पग अन जोड़ो। पग हाथ जोड़ दिया अन शीश लगाय। शंकर भगवान माथे हाथ फेरियो। हे जड़ो जड़ो लड़को हे। के बैठो हुयो वो लड़को खेंखारो करन, के नींद आयगी। शंकर भगवान कियो थार जेड़ी नींद बैरी दुश्मन मती आजे। के जणा काई तने हालो अठे नेनो नेनो करन गियो। थारो माथो उड़ायो, हाथ पग बाढ़िया। थारी हाऊ दुष्टण ले जान माथो कोठी में मेलियो। पण मैं थू नी, मारी इत्ती सेवा करे नी दोई धणी लुगाई। माने मनावे, धावे और कथा हुणे, कहानी सुणे, एन पछे बरत। जण मैं शंकर भगवान पार्वता जी हाँ, मैं तूठा तने। जण वो पग पकड़िया, दर्शन दिया हेंद रूप, के मैं भगत हूँ आपरो। हमें मैं करूँ तो काई करूँ, मने जिंदो रेवण दे कोनी। टीकी लोभ मारे हाऊ अन हालो मारी लुगाई रे रोजीना 1.25 लाख री टीकी खीरे। बिन लोभ मने मारे। तो शंकर भगवान कियो मारू सब छानी कोनी बातां। मने ठा है। पण हमें थने मैं केऊं ज्यूं कर। के बोलो बाबजी कीकर? के यूं कर, मैं नाचूं। आ म्हारे माथे भभूत खिरे नी, आ थू ले ले बोर। तो चिमटी भर, ए थारी लुगाई ने कहजे, थारे हऊ रे न होरा रे सबां रे माथे छिटक, हाळा रे, जको जागेला कोनी बे। एन हावी रात रे ले थारी लुगाई ने, एन तू थारे गांव में जातो। तो कियो शंकर भगवान, उठे मने कुण छोड़ी? के मैं नवी नगरी बसाई देऊं। थारा माँ बाप, काका, माइत बाप हैंग उठे थारे पूरो परिवार बसाई देऊं। मैं तो तीन तिलोकी रो नाथ हूँ। देवां रो देव महादेव, कमती माया कोनी हूँ। थारो पूरो परिवार बसाय अने छेड़ा चुकता कर रे। कुण केवे? महादेव डोकरो। जण बो कियो आ बात सही है। तो के उठे कीकर नवी नगरी बसी? के थू थारे झूंपड़ी में जान छांट बरताई दीजे कलश आस का। तो थारे पूरो नवी नगरी बस जाई, एन थारे जितो कितो परिवार हैंग जीवतो है। राजी हुयो लड़को। लड़को खातो खातो गियो न धके बा लुगाई उडीके, रात पड़गी। हऊ न होरा तो खा पीन हुईगा। बा लड़की जो इंतजार करे न रोवे न हूँ पड़े न, आज म्हारो पति देव कठीने गियो, आज म्हारो पति देव। तो माई धाकल ने कियो, जाती रे, हू जा, थारो पति देव कठे गियो, हिद गियो के? बू आई। बान बोने ने कियो, भाई धाकल दी। तो बापड़ी हेजड़ी बिना आपरे घर में बैठी रोवे, हूँ पड़े। जिते बिण धणी आयो न राजी हुई। अरे पति देव थे गया हिदा, मैं तो इंतजार करूं कणाक ली। म्हारे तो पगां हेठ जमी खसक। जण कियो हाका मती कर, थारा भाई मने मार दियो, माथो लान थारे कोठरी में मेलड़ो। तो शंकर भगवान पार्वता जी आया। पार्वता जी तो मिनी बणी। शंकर भगवान रूप करियो संत महात्मा रो। एन म्हारो माथो उठूं लेन जाता, ले जान म्हारी धड़ जोड़ी, हाथ पग जोड़िया, एन म्हारो शीश। तो शंकर भगवान पार्वता जी मने जिंदो करियो। बा राजी, ओ शंकर भगवान, मने तूठा जेड़ा सकल ने तूठजो। तो हमें अठे नी रहणो है, थारे काई जचे? रात रे जठूं नीरनो है। तो कियो कोई जागा जणा? के थू आसका देऊं थने। हेंगां रे माथे नाकिया। तो कियो म्हारा पिताजी म्हारे माथे राजी है। कुण कियो? छोरी कियो, म्हारा पिताजी नी केवे रोजीना म्हारी मम्मी ने के भाई टाबर आपरे घरे भलो। इने हारे जावण दे। हेंग दिन क्यों टिकी रो लोभ करे तू? तो के म्हारा पिताजी ने पूछे, हालो दोई जणे। ले जान बा चिमटी चिमटी हेंगां रे माथे, भाई माथे नाकी, भोजी माथे, माँ माथे। शंकर भगवान एड़ी नींद आवाणी जो देखता ही जागा कोनी। बाप जागतो। पिताजी ने जान प्रणाम करिया दोनों जवाई बेटी। कियो पिताजी, म्हे म्हारे घरे जावां। तो कियो बेटा, थू थारे घरे जा। बा माँ ने बात बताई के भाई एड़ो कमाई ने धोखो, म्हारे धणी ने मारणी चावे। जण कियो बेटा, जिंदगी भर थने रंडापो देखणो पड़ेला, ओ जिंदगी हूँ जावेला, थे तो अठूं जाता, अठे रेवो ज मती के। ए तो खाली 1.25 लाख लोभ रे मायने जवाई ने मारे, ए केड़ा हाऊ जी ने केड़ा हालो जी। बे तो ले गया, एन उठूं रवाने जाता। बे हगे आपरे घरे आया। उठे बू लोटा रे मायने आसका घाल, शंकर भगवान रो नाम ले, ए शंकर भगवान, माया महादेव री है। छांटो दियो पूरा यूं चारूं मेर गवाड़ी में हकले। माया फैलाई महादेव डोकरो बू। बे काका, बाबा, माँ, बा, भाई, भोजी हगळा हैगा। सब जिंदा हैगा। माँ बाप के बेटा, म्हां तो कठे कमावणे गी परा, काळ पड़गो, थू म्हाणो बेटो। कोई आवे न के थू म्हारो भाई, बेना आवे न के थू म्हारो भाई। यूं बू नवो परिवार बसे, एन मेल माळिया सब बसगा। एन बू आनंद री बसी में रेवे। बे आपरे एड़ा शौक मौज रेवे देखता ही। तो बा बू हमें बा तो आपरो बिनो पण आवे हावण रो होमार, चार आवे तो ही करे, पांच आवे तो ही करे। बिने शंकर भगवान रो बढ़िया मिंदर छुणाई दियो। बा लड़की 1.25 लाख की टिकी खरे कम थोड़ी खिरे, तो बू 1.25 लाख की कम कोनी वे। बा बढ़िया मिंदर छुणान, शिवलिंग न सब मिंदर रे मायने जिता किता देवता री फोटवान। बा तो बेगी उठे आपरे घर रो फुबारा काढ कोढ़ इकावणो कर, हेंग सहेलियां लेन मिंदर में जाती। तो बू शंकर भगवान ने पूजे या जको घर घर इकावणा करे। सावणा सोमवार मिंदर में आवे, जल चढ़ावे, बील पत्र चढ़ावे, है ना, शंकर भगवान री झणकार बाजे, है ना, शंकर भगवान पार्वता जी परसन हुया। कियो रे वास्ता मारी लड़की वे तो एड़ी सतवंती लड़की है के दोई धणी लुगाई है जोड़े करे एकावणा। एने है गांव करणो हरू है। इतो धर्मात्मा मानखो शंकर भगवान री सेवा करे, एन अणद री बंसी में हगळो पूरो परिवार। अड़ने बे माँ न बेटो पड़े न उतले, एने भूखा मरे। के रे बेटी कठी ला जानी, बेटी ने तो पाछी लेवा, जवाई ने जो जमाई ज गमाय। हमें तो जवाई ने जिंदो ही नी है हुंदा के। बे बेटो न माँ उठ रवाने हुया, भूखा मरे उठ हाडका भागे। हमें हगले फिरे न भूखा मरता भिखेरी है जू। तो बुट बिन बेटी रे गांव में आय। धके बेटी जवाई हिंडा खावे होना रे हांकळा। तो बेटी जवाई ने ओळखिया कोनी। बेटी ने जवाई ओळख लिया बिन भाई ने, माँ ने। तो काई कियो बेटी धणी ने के पतिदेव, कियो काई के आपने तो मारे। एन ठोड़ ठोड़ मार मार कणे तो पाणी में तिरावे, कणे झोंपड़ी में नाके। एड़ो भाई ने मारे माँ छाईजे को। सेवा करूँ तो मारा हऊ होरा है, मारा देवर जेठ है। आणू सेवा कर लेऊँ, पण अने हेलो नी पाड़नो। ए दवार माथे आवे दाणो ही मती। तो बू बे तो पाछा आपरा फिर फिरान घरे आया। एन बेटी जवाई खाया पिया ठाट। तो शंकर भगवान बू बाने घणा ही तूठा, अन धन रा भंडार भरिया, लाख लिछमी दिया, सुख संपत्ति। तो बू शंकर भगवान महादेव डोकरा सब सरोता ने घणो घणो देजो, अन धन रा भंडार भरजो, लाख लिछमी देजो, सबां रा जोड़ा अमर राखजो। तो आ है मारी कहानी, आपने केड़ीक लागे लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट कर जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।